ई राजनीति ए भैया केकरा के कौन दिन दिखाई ई रउआ के केहू ना बता पाई। और बिहार में खास करके के कब पलट जाई ई केहू अंदाजा ना लगा पाई। रउआ देखा तानी कि बिहार में ही नहीं पूरे भारत में लोकसभा चुनाव के बिगुल बज चुकल बा और यही में कितना जाने अपन नैया पार करे के फेरा में लागल बाड़े। और यही में एगो हमार बिहार के बड़का नेताजी जे पूरा दाल भात सौन के आले जाके एगो दूसरा पार्टी में फेंक देले और का कहले घंटा दिखा देले। तो आई वही विषय पर एगो कविता हम सुनाई रउआ के। अगर उससे पहले रउआ हमारे चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के लाइक करी और जितना हो सके धड़ाधड़ शेयर करी। काहे कि इस चैनल पर रउआ राजनीतिक से जुड़ल गीत और कविता देखे के मिली। तो एंजॉय करी और ये वीडियो के देखी। तो आई शुरू करतनी। घर के ना घाट के भगा दे ले डांट के। सही सुनिए रउआ, घर के ना घाट के भगा दे ले डांट के। दाल भात अलग अलग, दाल भात अलग अलग आ खा ले सान के घर के ना घाट के भगा दे ले डांट के। भैया ई हाल बा ई बड़का नेताजी के। उम्मीद इनके लागल रहे, उम्मीद इनके लागल रहे खाइल जाई मिल बांट के। उम्मीद इनके लागल रहे खाइल जाई मिल बांट के घर के न घाट के भगा देले डांट के। अब का करें ई तकलीफ के उसे बतावल नहीं खे जाइल जात। लेकिन ढेर दिन से इंतजार इनका रहे तेज आंच के। ढेर दिन से इंतजार इनका रहे तेज आंच के घर के न घाट के भगा देले डांट के। तकलीफ बा भैया दिल में, लेकिन सार्वजनिक नहीं खे कह सकत। रउआ भी समझ सकतानी कि पॉलिटिकल मजबूरी है। एकरा के पॉलिटिकल मजबूरी कहल जाला। जेकरा के गाली दिहल जाला मुंह पर कहल जाला कि फलना जी हमर आदर नहीं है। यही से कहतानी घर के ना घाट के भगा देले डांट के। सौन के ई दाल भात तूर ले हलन अपन हाथ के। सौन के ई दाल भात तूर ले हलन अपन हाथ के घर के ना घाट के भगा देले डांट के। चाह इनकर रहे खाएम हम भात संगे मांस के। चाह इनकर रहे खाएम हम भात संगे मांस के घर के ना घाट के भगा देले डांट के। फील्ड में लागल रहले बनेला समोसा में के आलू बिहार के। ई फील्ड में ढेर दिन से लागल रहले बनेला समोसा में के आलू बिहार के आ घर के ना घाट के भगा देले डांट के। अभी दुख बतावल नहीं खे जाइल जा, लेकिन का कहब ई पॉलिटिकल मजबूरी है। हाथ ई धो लेहले अपनो बासमती के भात से। हाथ ई धो लेहले अपनो बासमती के हाथ से आ घर के ना घाट के भगा देले डांट के। भैया अभी तकलीफ इतना बा कि जौन अगर हनुमान जी के अवतार लेहले रहते हैं तो फाड़ के दिखा देते हैं। लेकिन रउआ सब ये वीडियो के देखनी अंत तक बहुत बहुत धन्यवाद। और ये वीडियो रउआ सबके पसंद आई लोग के तो धड़ाधड़ लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करें। तब तक खातिर नमस्कार। जय हिंद, जय बिहार, जय चंपारण।